भारत ते साइप्रस देङन सैह्योग। प्रधानमंत्री मोदी होरें गी साइप्रस दा सभनें कोला बड्डा नागरिक सम्मान कीता गेआ प्रदान। मुल्खा च 16मीं मर्दमशुमारी अगले ब'रे 1 अक्तूबर थमां कीती जाग शुरू। शेरे कश्मीर पुलस अकैडमी उधमपुर च डीएसपी ते सब इंस्पैक्टरें दी पासिंग आउट परेड आयोजित। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें लैती सलामी। ते जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें श्री अमरनाथ यात्रा लेई भगवती नगर आधार कैंप च कीती जा करदी त्यारियें बारै दित्ती जानकारी। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत साइप्रस कन्नै अपने आर्थिक सरबंध मजबूत बनाने लेई प्रतिबद्ध ऐ। श्री मोदी होरें साइप्रस दे अपने दौरे दौरान रिमासोल च कारोबार बारै गोलमेज सम्मेलन गी संबोधित करा करदे हे। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे पिछले 3 ब'रें दौरान भारत दे कुसै प्रधानमंत्री आसेआ अपनी पैह्ली यात्रा तैह्त कारोबार बारै गोलमेज सम्मेलन थमां शुरू करने कन्नै एह् उजागर होंदा ऐ जे भारत आर्थिक सरबंधें गी किन्ना म्हत्तव दिंदा ऐ। प्रधानमंत्री होर एह् बी आखेआ जे भारत समुंदरी खेतर, हवाई अड्डें दे विकास, समुंदरी ज्हाजें दे निर्माण कन्नै सरबंधत खेतरें पर बी खास ध्यान देआ करदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत इ'नें सभनें खेतरें दे विकास लेई नमियां नीतियां लागू करा करदा ऐ। मेडिटरेनियन क्षेत्र के साथ कनेक्टिविटी बढ़ाने पर भी हमने बात की। हम सहमत हैं कि India Middle East Europe Economic Corridor से क्षेत्र में शांति और समृद्धि का मार्ग प्रशस्त होगा। राष्ट्रपति जी, मैं आपको भारत यात्रा के लिए सादर निमंत्रित करता हूं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी साइप्रस दा सारें कोला बड्डा नागरिक सम्मान Grand Cross of the Order of the Makarios Third कन्नै सम्मानित कीता गेआ। एह् इनाम उ'नेंगी निकोसिया च राष्ट्रपति हुंदे मैह्ल च लोआए गेदे इक खास समारोह दौरान साइप्रस दे राष्ट्रपति हुंदे आसेआ प्रदान कीता गेआ। एह्दे कन्नै प्रधानमंत्री होरें गी अंतर्राष्ट्रीय सतह उप्पर हासल होए दे सम्मान दी गिनतरी च होर बाद्धा होई गेआ ऐ। अपना आभार प्रगट करदे होई प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे एह् इनाम छड़ा उ'नेंगी नेईं, सगुआं भारत दे 1 अरब 40 करोड़ लोकें गी बी ऐ। एह् इनाम इस कारण बी बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ जे पिछले द'ऊं द्हाकें च कुसै बी भारत दे प्रधानमंत्री दा एह् साइप्रस दा ऐतिहासिक दौरा ऐ। ये 140 करोड़ भारतवासियों का सम्मान है। उनके सामर्थ्य और आकांक्षाओं का ये सम्मान है। ये हमारे देश के सांस्कृतिक भाईचारे और वसुधैव कुटुंबकम की विचारधारा का सम्मान है। केंद्री सरकार ने मर्दमशुमारी कराने बारै अधिसूचना जारी करी दित्ती ऐ। गृह मंत्रालय दी तरफा जारी इस सूचना मुजब लद्दाख, जम्मू कश्मीर, हिमाचल प्रदेश ते उत्तराखंड दे उच्चे प्हाड़ी ते बर्फानी इलाकें गी छोड़ियै बाकी मुल्खें च मर्दमशुमारी दा कम्म 1 मार्च 2027 कोला शुरू होई जाग। इ'नें इलाकें च एह्दी कार्रवाई 1 अक्तूबर 2026 थमां शुरू करी दित्ती जाग। एह् मर्दमशुमारी द'ऊं मरहलें च करोआई जाग। पैह्ले मरहले तैह्त घरें, मकानें, उंदी स्थिति ते हर परोआर दी जायदाद बारै आंकड़े किट्ठे कीते जाङन। दूए मरहले तैह्त सभनें घरें दे सभनें मनुक्खें दी गिनतरी, धर्म ते जात, समाजिक, आर्थिक ते सांस्कृतिक ते होर दूए ब्यौरे दे आंकड़े किट्ठे कीते जाङन। अहमदाबाद च एयर इंडिया दे हवाई जहाज दे क्रैश होने दे त्र'ऊं दिनें परैंत अस्पताल दे अधिकारियें आसेआ डीएनए मैचिंग राहें 92 पीड़ितें दी शनाखत करी लैती गेई ऐ ते 47 दियां लोथां परोआरें गी सौंपी दित्तियां गेइयां न। इंदे च गुजरात दे साबका मुक्खमंत्री विजय रूपानी होर बी शामल न। अहमदाबाद दे सिविल अस्पताल दे एडिशनल सुपरिटेंडेंट डाक्टर रजनीश पटेल होरें मीडिया गी दस्सेआ, जिनें पीड़ितें दा डीएनए मिलान होई गेआ ऐ, उंदे परोआर गी सूचना देई दित्ती गेई ऐ। 13 परिवार अज्ज बडले थमां अपने नेड़मे सरबंधियें दियां लोथां लेई गे न। गुजरात दे साबका मुक्खमंत्री विजय रूपानी हुंदा अज्ज राजकोट च खीरी संस्कार कीता जा करदा ऐ। एह्दे थमां पैह्ले अज्ज बडलै उंदे डीएनए मैच दे बाद उंदा पार्थिव शरीर उंदे परोआर गी सौंपी दित्ता गेआ हा। रूपानी हुंदा 12 जून गी ज्हाज क्रैश होने दी घटना च काल होई गेआ हा। उंदे पार्थिव शरीर गी राजकोट च उंदे घरै च खीरी दर्शन लेई रक्खेआ गेदा हा। इत्थूं दा गै उंदे संस्कार लेई खीरी यात्रा शुरू होई गेई। विजय रूपानी होर 2016 थमां लेइयै 2021 तगर गुजरात दे मुक्खमंत्री रेही चुके दे न। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आपदा प्रबंधन च भारत गी विश्व दा अगुआ बनने दे होर नेड़े लेई जाने आस्तै राश्ट्री आपदा प्रबंधन अथॉरिटी, राश्ट्री आपदा कार्रवाई बल ते स्थाई आपदा बुनियादी ढांचा कायम करने बारै सैह्योग दी सराहना कीती। बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें दे राहत सहायता कमिशनरें ते आपदा कार्रवाई बल दी कांफ्रेंस गी संबोधित करदे होई श्री शाह होरें आखेआ जे एह् असें सभनें लेई बड़ी खुशी दी गल्ल ऐ जे 10 ब'रें दे अंदर-अंदर इ'नें संस्थानें भारत गी आपदा प्रबंधन दे खेतर च विश्व दा अगुआ बनने दे कोल पजाई दित्ता ऐ। विश्व आपदाओं से चिंतित है, मगर हम सब के लिए आनंद का विषय है कि 10 साल के अंदर एनडीएमए, एनडीआरएफ और सीडीआरआई, ये तीन संस्थाओं ने भारत को आपदा प्रबंधन के क्षेत्र में ग्लोबल लीडर बनाने के करीब ले जाकर खड़ा कर दिया है। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज उधमपुर दी शेरे कश्मीर पुलस अकैडमी च सखेत्रू प्रोबेशनर डीएसपीएं दे 17वें ते सब इंस्पैक्टरें दे 26वें बैच दी पासिंग आउट परेड च हिस्सा लैता। 49 डीएसपीएं ते 1112 सब इंस्पैक्टरें गी पुलस अकैडमी च सख्त सिखलाई दित्ती गेई। अपने भाशन च उपराज्यपाल होरें इ'नें अफसरें गी मबारकबाद दित्ती ते उ'नेंगी जम्मू कश्मीर पुलसै दे मुल्लें, परंपराएं ते आदर्शें गी कायम रक्खने लेई आखेआ। एह्दे कन्नै गै उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर पुलस बल गी आर्टिफिशियल इंटेलिजेंस जनेही आधुनिक तकनीक दा सुरक्षा चुनौतियें, कट्टरवाद गी रोकने ते माड़े हालात कन्नै निब्बड़ने आस्तै इस्तेमाल ते डाटा कलैक्शन ते एनालिसिस दी समर्थ गी बधाने लेई आखेआ। इस मौके बन्ने पारा आतंकवाद उप्पर सरकार दे सख्त रौं बारै बोलदे होई उ'नें आखेआ जे देशै च कुसै किस्मै दे बी आतंकवादी हमले गी युद्ध आह्ली कार्रवाई मन्नेआ जाग। दादाजी भी आर्मी में थे मेरे, और मैं सबसे पहली हूँ फीमेल अपनी फैमिली में जो बल फोर्सेस में आई, सो खुश हैं घर वाले। मेरी बेटी जो आज सब इंस्पेक्टर का सपना पूरा करके दिखाया इसने अपने। 22 अप्रैल को पहलगांव के बैसरन के बर्बर आतंकी हमले के पश्चात ऑपरेशन सिंदूर ने आतंकवाद के खिलाफ लड़ाई में एक नई लाल रेखा, रेड लाइन खींच दी है। भारत की सरजमीं पर आतंकी मुल्क पाकिस्तान द्वारा की गई आतंकी घटना को अब एक्ट ऑफ वॉर माना जाएगा और उसी के मुताबिक भारत प्रतिकार भी करेगा। जम्मू कश्मीर पुलिस फोर्स तथा सुरक्षा बलों को आतंकियों और उस पूरे इकोसिस्टम से निपटने के लिए पूरी आजादी दी गई और मेरी अपेक्षा होगी कि बाहुबली पुलिस फोर्स, सबसे ताकतवर भारतीय सेना और पराक्रमी सीएपीएफ मिलकर आतंकवादियों और उनके सपोर्ट सिस्टम को पूरी तरह से जल्दी से जल्दी मिट्टी में मिलाने का काम करें। मंत्री सकीना इत्तू होरें अपने सोनामर्ग दे दौरे दौरान इस ब'रे आयोजित कीती जाने आह्ली श्री अमरनाथ यात्रा आस्तै कीते जा करदे मैडिकल त्यारियें दा जायजा लैता। इस सरबंधा च सेह्त मैह्कमे दे बड्डे अधिकारियें दी लोआई गेदी इक बैठक च कश्मीर सूबे दे सेह्त सेवाएं सरबंधी मैह्कमे दे डायरेक्टर डाक्टर जहांगीर बख्शी होरें यात्रा लेई त्यार कीती गेदी मैडिकल रणनीति ते हासल करवाई जाने आह्ली डाक्टरी स्हूलतें बारै मंत्री होरें गी व्यापक सतह उप्पर जानकारी दित्ती। बाद च मंत्री होरें बालटाल यात्रा आधार कैंप अस्पताल दा बी दौरा लाया ते उत्थै हासल स्हूलतें दा जायजा लैंदे होई अस्पताल च तैनात कर्मचारियें कन्नै गल्लबात कीती। उ'नें अधिकारियें गी हिदायत दित्ती जे यात्रा दौरान बिजन कुसै रुकावट डाक्टरें, नीम डाक्टरी अमले ते दूए सेह्त कर्मियें दी 24 घैंटे मौजूदगी गी यकीनी बनाया जा। अगले म्हीने दी 3 तरीक थमां शुरू होआ करदी सालाना अमरनाथ यात्रा लेई जम्मू दे आधार कैंप भगवती नगर च यात्रुएं दी स्हूलत आस्तै कीती जा करदी त्यारियें जोरें कन्नै जारी न। इस बारै दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्या होरें दस्सेआ जे यात्रुएं दी स्हूलत दे अलावा सुरक्षा लेई बी खास प्रबंध कीते जा करदे न। अमरनाथ यात्रा के लिए जो हमारा बेस कैंप यहाँ भगवती नगर है, तो उसके लिए पूरा तैयारियां चल रही हैं। धाम, वैष्णवी धाम, कालिका धाम, तो उन पे भी तैयारियां शुरू हो चुकी हैं। और इस बार हम पूरी तैयारियां ऐसे कर रहे हैं कि पिछले साल की जो यात्रियों को अनुभव रहा है, उससे बेहतर अनुभव हो। तैयारियां जोरों पर है। पिछले साल जो भी तैयारियां थी, इस समय पर उनसे हम काफ़ी आगे तैयारियां कर चुके हैं और हर चीज़ की व्यवस्था अच्छे से देखी जा रही है, ताकि किसी भी श्रद्धालु को किसी प्रकार की कमी ना आए। सिक्योरिटी के बहुत चाक-चौबंद इंतज़ाम किए गए हैं और हमारी जो सिक्योरिटी है, वो फूल प्रूफ रहेगी और पूरी तरीके के इंतज़ाम किए जा रहे हैं, किसी प्रकार की कोई भी चीज़ें गड़बड़ ना हो। भारत गी नशा मुक्त बनाने ते राष्ट्री एकता गी बढ़ावा देने दे सिलसिले च जम्मू यूनिवर्सिटी दे भद्रवाह कैंपस च खेड्डें ते जिस्मानी शिक्षा सरबंधी मैह्कमे आसेआ 5 किलोमीटर लम्मी वाकाथान दा आयोजन कीता गेआ। एह्दे च कैंपस दे अलावा भद्रवाह दे बक्ख-बक्ख स्कूलें ते कालेजें दे 500 विद्यार्थियें ते शिक्षकें हिस्सा लैता। इस दौड़ गी हरी झंडी दस्सियै रवाना करदे होई जम्मू यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर उमेश राय ते श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर प्रगति कुमार होरें आखेआ जे विकसित भारत 2047 दे लक्ष्य गी हासल करने लेई नौजवानें दा इकजुट रौह्ना ते नशे कोला परहेज करना जरूरी ऐ। इस दौड़ दी अगुवाई ब्रांड एम्बेसडर डाक्टर सुमिता शर्मा ते विक्रम साही होरें कीती। आज हमारी सोसाइटी में ड्रग अब्यूज एक इतना बड़ा सोशल इशू बन चुका है। इसके लिए हमें बच्चों को जागरूक करना, अपनी सोसाइटी को जागरूक करना बहुत जरूरी है। तो 2047 का भविष्य कौन है? तो ये छोटे-छोटे बच्चे हैं और इन बच्चों को अगर हम राष्ट्र और समाज से जोड़ेंगे तो हम 2047 का अपना सपना, जो भारत प्रधानमंत्री ने दिखाया है, वो पूरा कर लेंगे। विकसित भारत की परिकल्पना को पूरा करे, तो उस परिकल्पना को पूरा करने के क्रम में इस तरीके के आयोजन काफी मददगार होते हैं। देश के युवाओं के लिए स्पष्ट संदेश है कि स्वास्थ्य, एकता और नशा मुक्त जीवन शैली ही 2047 तक प्रधानमंत्री के विकसित भारत के सपने को वास्तव में साकार करेगी। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह से ताहिर नदीम खान यूसुफजई। जनजातीय स्वतंत्रता सेनानी भगवान बिरसा मुंडा हुंदी 150वीं जयंती ते जनजातीय गौरव वर्ष मनाने दे सिलसिले च अज्ज डोडा दे जिला प्रशासन आसेआ धरती आबा जन भागीदारी अभियान तैह्त इक खास जागरूकता ते 100% लाह् हासल करने आह्ला कार्यक्रम आयोजित कीता गेआ। इस सरबंधै च 15 जून थमां 30 जून तगर एह् राष्ट्रीय व्यापी कार्यक्रम कराए जा करदे न, तां जे खीरले माह्नू तोड़ी कल्याण योजनाएं गी पजाया जाई सके ते जनजातीय समुदायें गी होर सशक्त बनाया जाई सके। डोडा दे डिप्टी कमिशनर हरविंदर सिंह होरें बतौर मुक्ख परौह्ने कार्यक्रम च शिरकत कीती ते भगवान बिरसा मुंडा होरें गी श्रद्धांजलि भेंट कीती। उ'नें इस मौके जनजातीय समुदाय आह्ले इलाके च शिड़कां, सेह्त सुविधां ते शिक्षा जनेह् बुनियादी ढांचे दी जरूरत उप्पर जोर पाया ते इंदा पूरा पराता विकास करने लेई आखेआ। कि मतलब जो भी स्कीम्स है, इनका फ़ायदा उठाना चाहिए। गवर्नमेंट की डायरेक्शन है कि 17 डिपार्टमेंट की 25 स्कीम, जो कि बुनियादी स्कीम्स हैं, जो कि हमारे ट्राइबल कम्युनिटी की डेवलपमेंट में अहम योगदान निभाती हैं और जो कि किसी भी एरिया की डेवलपमेंट के लिए बहुत ज़रूरी है उनकी इम्प्लीमेंटेशन, उन 25 स्कीम का सैचुरेशन इस स्कीम के अंडर किया जाएगा। इसमें आपको बताना चाहूँगा कि सबसे इंपॉर्टेंट जो है वो पीएमजीएसवाई की स्कीम है। पीएमजीएसवाई 4 में इनफैक्ट हम रिजल्ट्स भी देखना शुरू हो चुके हैं। हमारे जितने ट्राइबल गांव थे जो कि धरती आबा में कवर्ड हैं, उनको irrespective of population size, irrespective Poonch related deputy commissioner विकास कुंडल होरें जम्मू यूनिवर्सिटी दे पुंछ कैंपस थमां 15 ध्याड़े चलने आह्ले धरती आबा जन भागीदारी अभियान दी शुरुआत कीती। इस म्हीने दी 15 थमां 30 तरीक तोड़ी चलने आह्ले इस अभियान तैह्त लोकें गी ते खास तौर पर जनजाति तबके गी इस योजना दे बक्ख-बक्ख पैह्लुएं बारै जानकारी दित्ती जाग। इस सिलसिले च लोआए गेदे इक खास प्रोग्राम च डिप्टी कमिशनर होरें सरबंधत मैह्कमे दी तरफा लाए गेदे स्टाल दिक्खे ते लोकें गी हासल करवाई जा करदी जानकारी आह्ली प्रक्रिया दा जायजा लैता। उ'नें दस्सेआ जे इस अभियान दौरान बक्ख-बक्ख मंत्रालय दियें 17 ते सरकारी दियें 25 स्कीमें दी अमलावरी पर खास ध्यान केंद्रित कीता जाग तां जे जनजातीय लाभार्थियें दी पूरी आबादी गी एह्दे दायरे च आह्नेआ जा। इ'नें स्कीमें तैह्त सुरक्षित घर मकान हासल करोआना, साफ पीने आह्ला पानी, सेह्त, सफाई, शिक्षा, नरोई गिजा, बिजली ते शिड़क स्हूलतें दे लाभ लोकें तोड़ी पजाना यकीनी बनाया जाग। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।